अउ अमित बघेल ही ओकर बेटा नो है, अमित भैया के ही महतारी नो है, वो हम सब के महतारी है, जो आज हमन अंतिम में आए हन ओकर। है ना भाई, शेखावत नहीं, एक जना वो अंदर है, तोमर। वीरेंद्र सिंह तोमर। तोमर कितना अपने समाज के व्यक्ति मन के 3 लाख रुपया दे के 15 लाख रुपया वसूली करे, 15 लाख रुपया दे के 55 लाख वसूली करे, अउ एकर सपोर्ट में कोन है? शेखावत आहे। मुच्छा ला ऐसा ऐंठत हे, नान नान कुर्ता पहने हवे अउ देखावत हे। विनोद पांडा अमलीडीह में रहिथे, मैं अमलीडीह के हरव, अमलीडीह में रहिथे, अउ मोर तीर फोन आवत हे, वो घर से लापता है, घर से लापता है। अउ सुने में ऐसे आ रहिस हे, कोई राष्ट्रीय पार्टी वाला पैसा दे रहिस हे 5 लाख रुपया बोलवाए बर, कोई समाज, अउ समाज के जब ओकर बैठक होइस हे, तो मैं सुने हूँ कि वो हमर समाज से बहिष्कार है, हमर समाज के व्यक्ति नहीं है। अरे, एक ठन अउ बात है कि माँ के दूध के कर्ज ला ना कभी, वो कर्जा ला कभी चुकाए नहीं जा सके एक बेटा, है ना। पर माँ के नाम से घलोक राजनीति करे जाथे, ऐसे कहे जाथे, जबकि अमित बघेल जी ह 3 से 4 दिन पहले ही अनाउंसमेंट कर दे रहिस हे सीजी बॉक्स में कि मैं अपन गिरफ्तारी ला दूँ, लेकिन लोग बागन मन कहाथे, तथाकथित लोग मन ह कि वो ह टीआरपी पर, वो ह प्रचार करे बर, वो छत्तीसगढ़ीवाद बर, अपन राजनीति करे बर ये चीज ला करत हे माँ के नाम से। जब चुपचाप रथे ना छत्तीसगढ़िया में, तब तक है, जब उंगवाना चालू कर देथे ना, तो छत्तीसगढ़िया से बढ़कर कोई फिर नहीं होय। कमेंट करना बंद कर दे, ये मैं चैनल के माध्यम से बतात हूँ। अभी देखे हो जलजला ला, तो वो जलजला ला भभकाए के कोशिश मत कर। मैं पांडे जी ला मैं बोलत हूँ। जोहार, मैं गुलशन देवांगन, अउ आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। इस वक्त मैं ह धरसीवा विधानसभा के पथरी गांव में हवंव, अउ पथरी गांव अमित बघेल के पैतृक गांव हवे, और आज ओकर माता जी के जो है अंतिम संस्कार रहिस हे, और अभी अमित बघेल से बात करना ऐसे सिचुएशन में सही नहीं समझत हूँ। और दूसर चीज कि हम अमित बघेल के जो समर्थक है, क्रांति सेना के समर्थक है, हमन गोठ बात करे के कोशिश करबो कि का कुछ हवे ओकर मन के कहना। तो आवा गोठ बात करथन। हार हवे, अभी एक ऐसे स्थिति हवे, अमित बघेल जी के माता जी के स्वर्गवास होए हे, तो ऐसे सिचुएशन में गोठ बात करना उचित नहीं लगा है मोला भी अमित बघेल जी से। लेकिन अमित बघेल जी के जो समर्थक है, क्रांति सेना के जतका पदाधिकारी मन है, हमन थोड़ा से गोठ बात करे के कोशिश करबो। मोर पहला सवाल ये रही, अमित बघेल जी ह गिरफ्तारी दिस हे, विनोद पांडे कैसे तथाकथित आदमी हवे, जेन बहुत सारा टिप्पणी करे रहिस हे छत्तीसगढ़ी मन बर, ओकर गिरफ्तारी अब तक नहीं होए हवय। सबसे पहले भैया, आपके चैनल जतका देखोइया ला जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। अब मैं आप ला पहली भी एकर बाइट पहली भी दे हूँ कि हमन समर्थक नोन भैया हो जी। हमन जे महतारी ह अंतिम यात्रा करत हे, तेकर हमन दुलरवा बेटा अन, छत्तीसगढ़ महतारी के बेटा अन। अउ अमित बघेल ही ओकर बेटा नो है, अमित भैया के ही महतारी नो है, वो हम सब के महतारी हो, जो आज हमन अंतिम में आए हन ओकर। तो ये बाहर जो, का बोले हो ओकर नाम ला? विनोद पांडे। विनोद पांडा। मैं ओकर नाम लेना नहीं चाहूँ। वो का ओकर अमित बघेल जी के ऊपर बयान करत हे, शर्म नहीं लागे? छत्तीसगढ़ी मन ऊपर भी बयान करे रहिस हे। देखो, ये ह हमरे गलती मैं मानता हूँ, है ना? बाहर राज के आके यहाँ उल्टा सीधा छत्तीसगढ़िया पर बयान करत हे। ऐसे कुत्ता ला ओकर घर से निकाल के सब जतका है छत्तीसगढ़िया समाज, ओला निकाल के इतना मारतिस, इतना मारतिस तो ओला पता चल जातिस कि छत्तीसगढ़िया मन का है। जब चुपचाप रथे ना छत्तीसगढ़िया मन तब तक है, जब उंगवाना चालू कर देथे ना तो छत्तीसगढ़िया से बढ़कर कोई फिर नहीं होय। कमेंट करना बंद कर दे, ये मैं चैनल के माध्यम से बतात हूँ। अभी देखे हो जलजला ला, तो वो जलजला ला भभकाए के कोशिश मत कर। मैं पांडे जी ला मैं बोलत हूँ, है ना, पांडा ला, या तो फिर बहुत ज्यादा तोर लिए तकलीफ हो जाही। चुपचाप तैं माफी मांग, ये मैं सोशल मीडिया के द्वारा से मैं बोलत हूँ। और अमित भैया के ऊपर तो बिल्कुल एक भी कमेंट मत करना। अमित बघेल के बारे में तैं का जानथस? अमित भैया जो है सात स्वतंत्रता सेनानी के वो नाती है, पोता है, ओकर बारे में का जानथस? तैं कतका स्वतंत्रता सेनानी के तैं औकात रखथस, खबर रखथस तैं, हैं? फर्जी आदमी तैं, दलाल, काकर दलाल बने हस तैं? छत्तीसगढ़ बारे में और छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता के बारे में बिल्कुल बर्दाश्त नहीं किया जाए। छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी निमगा आए दिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी ह छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के बिल्कुल बात करत हे। आप देखत हो या इतना पीड़ा है हमर हृदय में, अमित भैया के हृदय में पीड़ा हेवय, हमन बयान दे नहीं पात हन। फिर भी मैं बोलना तो छत्तीसगढ़िया समाज ला, देखव, ये अमित भैया के महतारी आज चले गए हे, फिर भी पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना कंधा से कंधा मिला के हमन साथ देथन। अउ ये अमित बघेल वही अमित बघेल हे जो हर एक छत्तीसगढ़िया बर लड़त हे, हर एक छत्तीसगढ़िया बर लड़ के जेल जात हे, जंगल माटी के बूता करत हे, ओकर लिए लड़ के जेल जात हे। मैं ये नहीं बोलत हूँ कि कांग्रेस में तुमन ला वोट दो, भाजपा ला वोट दो, जोहार छत्तीसगढ़ पार्टी ला वोट दो। मैं कोनो ला, मैं राजनीति के बात नहीं करता हूँ, अपन हृदय के बात करता हूँ। तुमन ऐसे ला वोट दो जो तुम्हर हक अधिकार के बात करे, माटी के बात करे। तुम्हर हक अधिकार के बात करोइया ना, ये भाजपा और कांग्रेस ला देख डाले होइहा, कैसे काम करत हे छत्तीसगढ़िया मन बा। तुमन सोचे होइहा कि छत्तीसगढ़िया बेटा ला बैठाए हन। अरे छत्तीसगढ़िया बेटा ला बैठाए हन तो का बूता करत हो छत्तीसगढ़िया? केती करत हे छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के बात? अभी मोला सुनाई पड़े कि विष्णुदेव साय ह सीट ले उतरने वाला है, है ना? अउ 55 आदमी ओकर विधायक हेवय, अउ ओमा एक भी लिस्ट में नहीं है कि मुख्यमंत्री कोन ला बनाना है। अभी तक पता नहीं है कि मुखिया कोन ला बनाही, पता नहीं कहाँ से लाही, कैसे लाही। नरेंद्र मोदी है, वही जानही। तो ये राजनीति ल देख लो भाजपा के। अउ छत्तीसगढ़िया समाज ला मैं बोलना चाहत हूँ, जगाना चाहत हूँ, कब तक सो रहिहा? तोर हक अधिकार के लड़ाई ला कोनो नहीं लड़े, तुहन ला स्वयं लड़े लड़ही। अउ ओकर लिए आगे हे जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ क्रांति सेना, जो तुहर कंधा से कंधा मिला के साथ दिही अउ डटे रही, चाहे जो भी हो जाए, चाहे मौत आ जाए, चाहे फांसी में झुला देवय। जोहार छत्तीसगढ़ पार्टी सेनानी मन ला और क्रांति सेना के सेनानी मन ला फांसी चाहे हत्या कर दी, लेकिन ये लड़ाई ला पीछे हट के लड़ने वाला नहीं है, हमेशा डट के लड़ाई लड़ही और छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के बात करही। अच्छा, एक ठन अउ बात है कि माँ के दूध के कर्जा ला ना कभी, वो कर्जा ला कभी चुकाए नहीं जा सके एक बेटा, है ना। पर माँ के नाम से घलोक राजनीति करे जाथे, ऐसे कहे जाथे, जबकि अमित बघेल जी ह 3 से 4 दिन पहले ही अनाउंसमेंट कर दे रहिसे सीजी बॉक्स में कि मैं अपन गिरफ्तारी ला दूँ, लेकिन लोग बागन मन कहाथे, तथाकथित लोग मन ह कि वो ह टीआरपी पर, वो ह प्रचार करे बर, वो छत्तीसगढ़ी बात बर अपन राजनीति करे बर ये चीज ला करत हे माँ के नाम से। अभी देखे हो राजनीति में आप मन ह कि हसदेव जो जंगल जो कटे हे, सैकड़ों पेड़ ला काटे गए हे वहाँ, और कई सालों से वो पेड़ वहाँ स्थापित रहिस हे, जेमा ये राजनीति के बात करथे ये मन ह तो पूरा जंगल ला खत्म कर दिस, और ये मन एके नारा लगा दिस हे कि माँ के नाम, एक पेड़ लगाओ माँ के नाम। और ये हसदेव जंगल काकर नाम रहिस? हसदेव जंगल वो आ रहिस हे, दो झन बैठे रहिस हे 3 दिन तक, कि ओकर नाम का, कि ओकर अडानी ला ओकर नाम है। मतलब ये मन कोई भी चीज ला राजनीति के तहत देख के ये मन ह बूता करत हे। अब छत्तीसगढ़िया मन जाग गे हवे, छत्तीसगढ़िया मन जाग गे हे, राजनीति मन कैसे करत, का करत हे। आज छत्तीसगढ़ ला लोगन मन ह एक, हमर जैसे हमर पुरखा है, डॉक्टर खूबचंद बघेल जी हमर पुरखा है, जो आज छत्तीसगढ़ प्रथम स्वप्न के दृष्टा रहिथे कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन, छत्तीसगढ़ बने और छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला प्रथम एमन ला काम काज मिले। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन मुख्यमंत्री बने, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन उद्योगपति बने, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन धनवान किसान बने। लेकिन यहाँ तो जस्ट उल्टा, छत्तीसगढ़ जब से बनिस तब से वसुंधरा मन यहाँ बस गए और ये मन हा छत्तीसगढ़िया मन के ऊपर में राज करत हे। रही बात विनोद पांडा के, विनोद पांडा अमलीडीह में रहिथे, मैं अमलीडीह के हरव, अमलीडीह में रहिथे और मोर तीर फोन आवत हे, वो घर से लापता है, घर से लापता है। और सुने में ऐसे आ रहिथे कोई राष्ट्रीय पार्टी वाला पैसा दे रहिसे 5 लाख रुपया बोलवाए बर कोई समाज, और समाज के जब ओकर बैठक होइस हे तो मैं सुने हव कि वो हमर समाज से बहिष्कार है, हमर समाज के व्यक्ति नहीं है। अरे जब वो ऐसन टप के टिप्पणी करिस हे, महतारी ला भी गाली दिस हे, छत्तीसगढ़ महतारी ला गाली दिस हे, आज छत्तीसगढ़िया मन ला दारू में सना के ऐसे शब्द बोलिस हे, त तोर तो बाप ह 67 ठो भट्टी खोलिस हे, ओला का नहीं बोलेस ते हा? अउ मोर पड़ोसी के 1 लाख रुपए पैसा ले हे, अपन आप ला विद्वान समझत होही, आर्टिस्ट कुछ ऐसे ओकर बोर्ड में लिखा है, एक नंबर के फर्जी आदमी विनोद पांडा, कोई औकात नहीं ओकर। 10,000, 15,000, 20,000 पैसा ला लोगन मन के लेवत तो फरार है। मैं आपके चैनल के माध्यम से कहना चाहत हूँ, ओला जल्दी पकड़ो और इसने ओला प्रस्तुत करो। जैसे एक कीड़ा मकोड़ा जो सेना के, करणी सेना के बहुत बड़े, अपन आप राष्ट्रीय अध्यक्ष कहात रहिस हे, है ना भाई, शेखावत नहीं, एक जना वो अंदर है, तोमर, वीरेंद्र सिंह तोमर। तोमर कितना अपने समाज के व्यक्ति मन के 3 लाख रुपया दे के 15 लाख रुपया वसूली करे, 15 लाख रुपया दे के 55 लाख वसूली करे। अउ एकर सपोर्ट में कोन हे? शेखावत आहे। मुच्छा ल अइसे ऐंठत हे, नान नान कुर्ता पहने हवे अउ देखावत हे। अच्छा, शेखावत से एक प्रश्न अउ आथे, जब शेखावत अपन गिरफ्तारी दे बर आए रहिसे और जब अमित बघेल जी अपन गिरफ्तारी दिसे, दोनों में बहुत डिफरेंसेस हे, दोनों में व्यवहार के बहुत डिफरेंसेस दिखिसे, दोनों में जो कैसे व्यवहार करना चाहिए, जैसे कोई भी अगर आप गिरफ्तारी दे बर आथे तो ओला सम्मानपूर्वक वहाँ पर जो भी प्रोसीजर होथे वो चीज करे जाथे। शेखावत ये देश के मुखिया, ये प्रदेश के मुखिया के दमांद हे, भाटो हे, तभे ओला एकदम इज्जत से अंदर जाए बर दिस। अउ हमर अमित भैया जो आज एक-एक छत्तीसगढ़िया जो कोख में हे, कोख से निकल गए हे, तेकरो लड़ाई लड़त हे अमित बघेल जी, अस्मिता के लड़ाई लड़त हे, त ये मन ला काय खाए पिए बर नहीं मिली? देखत हो ना आप मन, का स्थिति हे छत्तीसगढ़ में। पहली बार हे प्रधानमंत्री मन तीन-तीन दिन, गृह मंत्री तीन-तीन दिन रुकत हे छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहे जाथे। रुकत हे मतलब कोनो साजिश हे? साजिश हे। ये मन हिंदू हिंदू के बात करथे, जय श्री राम मंच में बड़े बड़े बोलथे। देखे हो रायपुर के सांसद, का नाम हे, आप सब जानत हो अच्छा से, जय श्री राम कस के चिल्लाथे। रामगढ़ के पहाड़ ला, रामगढ़ के जंगल ला तोड़ दिस, काट दिस। राम भगवान वहाँ रुके रिहिस, राम भगवान वहाँ ठहरे रिहिस। कोन हे राम भगवान? हिंदू हे ना, हिंदू मन के देवी देवता हे ना। अउ ओकर जंगल ला काटिस हे, ओकर जंगल ला काट दिस। अउ ये मन हिंदू के बात, कहाँ हे बजरंग दल? काबर आंदोलन नहीं करत हे? साठगांठ हे भारतीय जनता पार्टी अउ बजरंग दल, हिंदू विश्व परिषद, शिवसेना, ये सब एक हे मन हा, आरएसएस सब एक हे। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना हक अधिकार के बात करथे, छत्तीसगढ़िया क्रांति स्वाभिमान के बात करथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना लोगन के बचाए के बात करथे। तो यही एक झन भगवा पहिन के जो परदेस के बात करते हैं छत्तीसगढ़ में, वो नक्सलाइट हे। तो मोर पुरखा मन पूरा देखे, मोर पुरखा मन डॉक्टर खूबचंद बघेल, तेलिन दाई, गुरु बालक दास जी, जतका भी मोर पुरखा हे, हक अधिकार के बात कही त का ओमन नक्सलाइट हे? शहीद वीर नारायण सिंह जी ऐसे स्वतंत्रता संग्राम सेनानी हे जो भारत माता बर, छत्तीसगढ़ महतारी बर, ऐसे भारत देश के ऐसे एक रतन बेटा हे जो ओला दो बार हत्या करे गे, फांसी दे के बाद जयस्तंभ चौक में तोप से उड़ा दे हे, दूसरइया कोई नहीं हे। अइसन पुरखा मन के मन अपमान करत हे, अउ अपमान करिस हे बसना में। मैं नाम भी बतात हंव, बसना में ओला तोड़ दिस अउ कचरा गाड़ी में फेंक दिस, अउ आज ओहा भारतीय जनता पार्टी के विधानसभा के सदस्य हे संपत अग्रवाल। ओकर नाम से एक ठो 151 के धारा नहीं लगे हे। अच्छा, एक ठन अउ बात, जैसे कोई से भी एक अगर एक धारा में अलग-अलग जगह में एफआईआर हे, अलग-अलग स्टेट में घलोक एफआईआर हे, अलग-अलग डिस्ट्रिक्ट में, तो वो एफआईआर ला बहुत सारा ऐसे मामला में क्लब करे गे, लेकिन अमित बघेल के मामला में एफआईआर ला एक जगह क्लब नहीं करे गे सुप्रीम कोर्ट के आदेशानुसार। ये पूरा राजनीतिक खेल हे भैया, पूरा, पूरा के पूरा राजनीतिक खेल हे। माननीय सुप्रीम कोर्ट अपन जो आदेश बताइस हे। भैया, सरकार में कौन बैठे हे? मुखिया में, सबसे बड़े मुखिया में भारतीय जनता पार्टी हे ना। जब इंजन के सरकार। हाँ, तो ये ट्रिपल इंजन के सरकार जो बैठे हे, तो भैया, चाहे सुप्रीम कोर्ट रहे, चाहे हाई कोर्ट रहे, ओकर हिसाब से चलही ना गा। एक मुद्दा के लिए एके जगह केस होथे, अउ वो तेलीबांधा के मुद्दा, तो जतका जगह लिखाय हे, तो एक जगह थाना में आना चाहिए ना, का हर जगह ना चाहिए? अच्छा, ये अमित बघेल छत्तीसगढ़िया हे, ओकरे वो हर राज्य में घूमही, अउ ये परदेसिया रहितिस त बिल्कुल ये नहीं होतिस। ये दोहरा चरित्र चलत हे भाजपा, दोहरा चरित्र। काबे छत्तीसगढ़ महतारी का औलाद हे, आन प्रदेश से आथे यहाँ। ये भाई ये बोलिस हे हमर जिला अध्यक्ष ह, हमर मुखिया के वो भाटो हे शायद, शेखावत ह, तभे ओला कछु नहीं कर पाइस। काबर? गृह मंत्री ला ऑन the spot धमकी दे रहिस हे। हमर छत्तीसगढ़िया पुलिस कश्यप भैया ला धमकी दे रहिस हे, एसपी साहब ला भी धमकी दे रहिस हे। एमन के जांगर नहीं चलाय। त काबर? बताइस हे ना हमर भैया, ओकर भाटो बने हे, ओकर लिए कुछ नहीं चलाय सकला। लेकिन यही एक छत्तीसगढ़िया रहतिस, अभी देख लो, छत्तीसगढ़िया हे, ओकर लिए कैसे बदतमीजी से ओला, मतलब, कॉलर खींच के हमर भैया ला, जैसे बहुत बड़ा कोई क्राइम करे हे, बहुत बड़ा चोरी करे हे, बहुत बड़ा डकैती करे हे। डकैती तो करे हे ना, का नाम हे ओकर? तोमर। ओकर लिए वो सहायता करे बर आथे शेखावत ह, अउ ओकर लिए जांगर नइ चलत हे शासन प्रशासन ला। ये पूरा के पूरा राजनीति खेल हे, दोहरा चरित्र हे। तो छत्तीसगढ़िया समाज ल मैं जगाना चाहत हौं, मैं मोर भाई बहनी ला जगाना चाहत हौं, ये जात पात में और भाजपा और कांग्रेस में मत बटे रहो। जो तुंहर हक अधिकार के बात करथे, जो तुंहर लिए बात करथे, ओला तुमन देखव, ओला तुमन चुनव। बस मैं अतके कह के मैं आप मन ला धन्यवाद देत हौं। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। जी। संगवारी हो, बने रहो सीजी नेटवर्क के साथ। जय जोहार, जय हिंद।